तो दगा अक्कुन नाम परिक्रमा मंजा केरा और अक्कुन नाम धर्मेस गही नामे तो चाला गही आयो गही कृपा ती अक्कुन नाम इसन मिलरकत तो दव ले लेखा नाम अनादि प्रार्थना शुरू ननोत और अदिन बाद नू भजन मनते रओ और नम्है पूजा और नम्है उपवास भी मझी नू नम्है मनीष बाबूस इन्ना 21 दिन गही उपवास, चाला आयो गही उपवास चिच्चका अदिन स्वीकार नंजस और इन्ना आस पूरा नंजस। तो इन्ना पहान बाबस गही अगुवाई ती और पहान बाबस गही ख़ेक्खन ती इन्ना उपवास टुटरो। तो दगे होरमर ख़न्नन मिंख़ा और दव जिया से होरमत विचार ननोत कि हे चाला आयो, एम इन्ना पुरियो सरना नू बरअर की दव लेखा एम मनीष उराँवस गही 21 दिन गही उपवास जो ख़क्खरा आ उपवास सफल मन्ना चाहिए और ईस गही जिया नू, ईस गही काया नू, ईस गही भाव नू और ईस गही विचार नू दिव्य शक्ति गही ऊर्जा मन्ना चाहिए और ईस गही शक्ति ती पूरा पद्दा और पद्दा पद्दा ता ओन्टा ओन्टा आलर धर्म गही रस्ता नू और पवित्रता गही रस्ता नू और शुद्धता गही रस्ता नू बरते हुए पूरा आदिवासी ख़ोंड़हा नू दव लेखा संदेश काना चाहिए। तो दगे होरमत ख़न्नन मिंख़ा और धरती आयोन प्रणाम ननर की नाम अनादि प्रार्थना शुरू ननोत। दगे होरमत धरती आयोन प्रणाम नना। जय धरम। पोको है तो अच्छा होगा जी। पोको का अच्छा है। क्या जी? पोको कैमरा एक नंबर है। किसका? पोको। देखिए आप? तो? कंपेयर किया? कौन भेजा? पोको के बारे में बोलो, मोबाइल। ऊपर उठाइए तो मोबाइल साथ में। वो पुराना पेड़ है। पेड़ पे छटा से छटा से पेड़ में चढ़ जाता है पूरा ऊपर। यहाँ पे डाली है पूरा। जैसे भूषण में चढ़ा था। वहाँ आए हैं तो। आए हैं।